भूकंपर डबल झटकारे दोहली गला पाकिस्तान। सरिला सहर छानिया धाइले लोके। भयंकर भूकंप को नहीं भयभीत बासिंदा। सकाळे सकाळे पाकिस्तान रे भूकंप। शक्तिशाली भूकंप रे दोहली गला पाकिस्तान रो माटी। निदर उठू उठू भूकंप रे थरिले लोके। भूमिकंपर प्रभाव एते थिला जे थरीगला सहर छानिया धाइले लोके। तेबे भूकंपर तीव्रता रिक्टर स्केल रे 5.2 रेकर्ड करा जाइतिबा बेले राति 2टारे थरे एवं भोर 3:09 रे पुणी थरे भूकंपर झटका पाकिस्तान को लागिछि। भूकंप बड़ धरणर होइथिले भी एजाय कोनोसी मृताहतर खबर आसिनी। मात्र बड़ धरणर क्षयक्षति होइतिबा अनुमान करा जाउछि। सेपटे भूमिकंपर गभीरता 135 किलोमीटर थिबा बेले एहार केन्द्रस्थल पाकिस्तान अफगानिस्तान सीमा निकट रे रहितिला। पाकिस्तान रे अनेक थर भूमिकंप होइछि। जून 29 तारिख रे मध्य पाकिस्तान रे 5.5 तीव्रतार भूमिकंप होइतिला। मे 10 तारिख रे पाकिस्तान रे 5.7 तीव्रतार भूमिकंप होइतिला। सेहीपरि एप्रिल 12 तारिख रे पाकिस्तान रे 5.0 तीव्रतार एक भूमिकंप होइतिला। ब्यूरो रिपोर्ट खबर टुडे।